या घर वाली रैली तो संगवा लो पहली, इन रैलियां नै पाछे देख लियो। घर में क्या हो गया? क्या हो गया के, थमने कोनी बेरा? वो सुंदर राकेश की बहू नै राकेश नै काबू कर राख्या। काबू करण नै के बात होगी? बाळकां धोरै बाळक जा सै, छोटा भाई सै। आड़े तो मार खा रहे हो। मार खाण आली बात तो न्यू है ना, तो मैं तो राम दा बुलाऊं, जब न्यू कह बोल्या भाई आऊं, मेरे तो शर्म आवै, मेरे डर रहे थे। है ना, और वो सुंदर भी आ गया, बोल ले। मेरे तै क्यों बोल्या करै, थम ए बोल ले फिर। अरे सुंदर, उरै आ भाई। हाँ, इसा कड़े भला सै, वो आ जाएगा, पहला परले हाजिरी लगा के आवैगा। आ जाएगा, एक बतावेगा वो। हाँ भाई, के कहता? आजा, उरै आजा। हाँ सुंदर। हाँ भाई। के बात? आवै भी कोनी, ना बोलै बतळावै। आण तो लाग रहा, बोलण लाग रहा जित भाई। अच्छा, बुलाणा तो आवै, भाई धोरै कोनी बैठ्या करै। वो टाइम कोनी लागता यार, सारा दिन कॉलेज में बिजी रह जाऊँ। अच्छा, बिजी रह जा। इसनै इसके भाई भाभी तै छुटकारा मिलै तो यो आवै अपणे कानी। तू क्यों बळै है उनके खातर? अरे बळदी कोनी पागल, या तो तेरा रिश्ता ल्याई थी। या। सारी हाण भरया भराया ना बैठा रहा कर, जळै सै। अरे तम न्यू ना बोल्या करो, तेरा रिश्ता ल्याई थी बढ़िया धर्म तै। अच्छा। हाँ, और बता देना, वा छोरी बीटेक कर रही थी। बीटेक कर रही वा छोरी, मेरे पापा नै रिश्ता इसा जोर का देख्या था, अर तेरी भाभी नै फट दे टांग अड़ा दी बीच में। भाभी नै? हाँ। मैं मान ही नहीं सकता, वो तो हांड हो रहा है मेरे खातर, रिश्ते खातर, दोनों तेरे रिश्ते खातर? हाँ। अरे बोळा भाई, हमनै बेरा सै कौण हांडै अर कौण हांडदा, ठीक सै ना? इस बात का हमनै बेरा सै। मेरे तो जचदी कोनी था। तू बाळक सै मेरा भाई, बड़ो राख्या है। अर इस बड़वा या जो फूक हो ना, एक स्याणे माणस कह्या करै, बोल्या बावळी बूच अर शंख दूसरे ही फूक तै बाज्या करै, वो ना बणै। माँ बेटा दोनों काबू कर राखे हैं, इसा के घोट के प्या राख्या हम लोग लुगाइयां नै इनती। न्यू नी भाई, घर बसा रहे जैसा काम करो, अर तेरा भी घर बस जाएगा। बसर तो बसे जा रही, इतने दिन हो गए। अरे हम बसवावांगे। तैं म्हारे धोरै एक 15 दिन रह के देख, जा तेरा तो हम गंडा नहीं पड़वा दे, तुम्हारा नाम बदल दिया अक भाई भाभी ये थे। हाँ। वो तो तेरे पै कमवावैं हैं, ढूंढ भरे हैं, निन्नै तेरी माँ की पिलसण आवै अर खावै हैं। तो इब मन्नै के करणा चाहिए? अपणा हिस्सा ले, हिस्सा बंटवा, इब आगलां नै बतावां के, छोरी आळां नै भाई के है, सब किमे तो उनके अंडर में है, तेरे धोरै के है? जमीन का हिस्सा करवाऊं? जमीन का हिस्सा करवाणा पड़ेगा, अगलां नै के तो छोरी आळां नै जवाब तो देंगे भाई, इतना जा किल्ले हैं उसका, यो काम करे है वो। अर एक बात सुण ले, जो थोड़ा टाइम और लिकड़ गया ना, तो छत्तीसगढ़ तै छोरी कोनी मिलेगी। ना, ना, इसी वो क्या ना बेरा इसनै। हाँ। ठीक सै, तो मैं बात करूँगा, तम भी मेरे गेल गेल आ जियो, सहारा लगा दियो किमे थोड़ा बहुत। हाँ, कर देंगे, ये इतना तो हम कर ही देंगे। ठीक सै, ठीक है, और क्या? देख्या? काट दिया। काट दिया। अपणा भी जमीन दे देगी अपणा। देख लिया, इसनै कहा, सांप भी मर जा लाठी ना। जाए तो बिन उसकी बात सुन ले, वो के कहोगा ओड़े। हाँ, जाओ, देख लो। आप देख ये बात। ये बात तो नहीं। अरे सुंदर, पाणी ल्या रे। ले माँ। बेटा, के करा गई? के सलाह करा गो? क्या की? खेती बाड़ी की, ठेका नै द्यागो के तू ही बोआगो? इब का तो और भी लेणे पड़ेंगे। हाँ, तो और लेण की सलाह सै तो और ले लिए। खर्चा और भी बढ़ रहा है इब की बार में। खर्चो बढ़ जाएगा तो खेती देगी तन्नै। हाँ, और ले लिए। और तू ही बोलिए, मत दिए किसे नै। ना, देवां तो के, देण तै काम चलेगा? हाँ। कितना खर्चा अपने घर में? कितना खर्चा सै? यो किमे पढ़ लिख के किमे हो जा तो किमे इसका जुगाड़ है। हाँ, सुंदर का। सुंदर को? हाँ। किते नौकरी नाकरी लाग जाएगो यो। लागेगो सुंदर नौकरी। फिर तो उलगात हो जाएगी। उलगात हो जाएगी खूब। मन्नै भी। हाँ, ठीक है। हाँ। उलगात हो जाएगी फिर। और? हाँ, बढ़िया सै। या सुंदर नौकरी लागेगो भाई फिर। के बतला रहे हो माँ बेटा? काम कर लिया? हाँ, कर लिया। न्यू कहूँ थी मैं, हाँ। मन्नै भी घर नै जाणा था एक बार। घर बड़ला भाई का फोन आया था। अच्छा। हाँ, बाळक बुळक होंदे ना बड़ली भाभी के। अच्छा। हाँ, तो बुलाई थी। तो एक काम कर फिर, मेरे तै क्यों पूछै है? माँ बैठी, घर की मोरदी बैठी है, बात कर। बोलो माँ। जाओगी? हाँ, कहोगे तो चली जाऊंगी। तो जाणा ही पड़ेगा। जापा धापा में तो भाण बेटी नै बुलाया करै। हैं? नणद नै बुलाया करै, और कौन करेगा दूसरो? देख ले माँ। हाँ। तन्नै भेजनी, ना भेजनी। ठीक सै माँ। हाँ, जाओ, भेजूंगी मैं। और जापा में तो नणद नै बुलाया करै। चली जी तू। ठीक सै माँ। हाँ, चली जी, घाल दी। ये कित जाओ हो? ये मेरी भतीजी कै जाऊँ सूं, छोरा नै देखण आ रहा सै। आशा कै? आशा कै। अच्छा। हाँ, छोरा नै देखण आ रहा सै उसकै। चलो ठीक सै, डोकरा दे दे। आशा कै। ले माँ। ठीक सै, कह दियो है। हाँ, कह दी, चली जी। अच्छा माँ। कह दी मैं, और मैं जा आऊँ सूं मेरी भतीजी कै। हाँ, और कह दियो, न्यू कह दियो, वो कोनी आण पाए इब, हैं? अच्छा। ठीक सै, खेती बाड़ी का ऐसा ही काम हो जाए, कोनी जाएगा। हाँ, तो कर ली तैयारी, माँ नै तो कह दी। ठीक सै, कर लूँ तैयारी। तैयारी तो करनी है। ठीक सै जी, शाम तक चल जाएंगे फिर, हैं? हाँ, ठीक सै। ठीक सै जी। ठीक। लेकिन राकेश भाई। हाँ, सुंदर, बैठ जा। आगे नु बैठे। अच्छा, वो तो बराबर का हो रहा है। हाँ, बराबर के तो हो रहे थे भाई। सुना, पढ़ाई पुढ़ाई ठीक चल रही है? पढ़ाई ठीक चल रहा है भाई राकेश। बता के कथा? भाई, मैं न्यू कहूँ था, वो अपनी जमीन आला कर लेण दे। जमीन आला? हाँ। मेरा भाई, खेती बाड़ी के चक्कर में पड़ने की जरूरत कोनी, ठीक सै, पढ़ाई पर ध्यान दे। खेती बाड़ी नहीं, मैं न्यू कहूँ था। के कर रहे हो रा? बांट लेण दे। हाँ। के करो? कौन? आजा भाई। बैठ भाई। हाँ। इसनै समझा ना, यो के कहण लग रहा? के कह रहा तू? न्यू कहा जमीन बांट ले। तेरी इसमें के गलत कह दिया भाई? गलत कोनी कहा। और के? अरे मेरा भाई, माँ बैठी सै पे। फिर माँ बैठी तो के बात होगी? रोटी तो सारे खाएंगे। तो रोटी खाने से कौन खोसण ला रहा है? पढ़ लेगा, पढ़ लिया तो किमे बन जा ना, अपनी ना माटी में रलेगा रे। माटी में रलण की बात या, जमीन बटे बात के पढ़्या कौन जा है मेरे यार? इसमें तेरे कौन सी बात होगी यार? तू तो इसका, तेरा ही पूला फूक के पावा हो। मेरे पूले क्यां नै फूकूं था मैं? पता मन्नै के मतलब सै, मैं थारे धोरै आऊँ कदे, और आज क्या कुकर आ गया मैं? इसने तो सारी उम्र काम कोनी करया, सुन ले। हाँ, इसने करया भाई, इसने छान ठा ठा गेरी खूब। हाँ, गेरी भाई। खूब। गेरण लाग रहा। रहण दे रे मेरे यार, तन्नै सारी उम्र ये तो इसकी जिंदगी नै क्यों खराब करण लाग रहा मेरा भाई? मेरे आगै फालतू ना बोलै, ठीक सै ना? मिर्ची लागे है भाई तेरे, खूब मिर्ची लागे है तेरे, सच्ची बात कहंदी है। छोटा बड़ा की शर्म करया करो, ठीक सै? हूँ ऐसे में बोलण लाग रहा। हाँ, तन्नै बेरा होगा मेरा। मैं तेरा सारा बेरा है भाई। वैसे भी तो फालतू ना बोलै मेरे आगै। तन्नै कदे काम तो करया कर। मेरा तराना है, बेवकूफी है। बैठ जा यार, चल ले हम बैठ जा भाई। के बैठे यार? भाई राकेश, सीधी सी बात है, अपनी जमीन बांट ले, मेरे सही जमीन मन्नै दे दे। अच्छा। ठीक सै। पढ़ा कोनी फिर तू? पढ़ूंगा मैं। के पढ़ेगा फिर तू? मन्नै तो कोनी लगदा, इनकी बातां में इसा रहा है तू, कोनी पढ़ सकदा इब तू। पढ़ लूंगा, मेरी जमीन दे दे भाई। अच्छा, इसका मतलब म्हारी बातां में तो गड़बड़ है और तू सही है। और म्हारे तो गया भी कद सही हो। अरे यो म्हारा भी तो भाई होगा। तो थोड़ा बहुत इसनै भी समझा लिया कर, भाभी नै भी। या के गलत कह भाई? या तेरे आगै कितनी ठाडू बोलण लग रही है। तो या मेरे आगै ठाडू कद बोल रहा है? इन्हें बोलण दूं मैं? बोलण लग रही थी। ना, या तो ठीक है गरीब। हक की बात तो कही है, हक की बात तो कहेगी। अरे, ये हक की कोनी, ये घर पड़वाऊ बात सै, भाभी। हमनै सारा बेरा है। सारा बेरा था। मैं समझ गया, तेरी नीत में आ खोट। दे तो दे दिए, ना दे तो तेरी मर्जी, हम तो चल ले अपणे घरां, ठीक सै? ना, ओली भाई, कौन चलांगे बस? ना, भाई राकेश। हाँ, बता भाई। अपनी पार ही पड़े कोनी। भाई, थोड़ा सोच, सुंदर। मैंने सोच लिया भाई, अपनी पार पड़े कोनी, और अपनी जमीन हिस्से की मेरी दे दिए। भाभी। हाँ। मेरी रोटी थारे कन बना लियो, मैं कोनी खाऊं आड़े रोटी। ठीक सै सुंदर, मैं तो चूरमा बना दूंगी, चलो। सुंदर। हाँ। यो घर पड़वाण का चूरमा सै। कोई बात कोनी भाभी, किसा है हो। ना, तै बतेरे दिन सोच खीर हलवे ये घरे पाड़न के दे। थोड़ा सोच ले सुंदरी भी। ये कौन सा भाई राकेश, सोच दिया 24 साल तो। मैंने के उल्टा सिखा दिया? जिंदगी खराब हो जाएगी। के सिखा दिया, न्यू तो बता। दूसरे भाई कन चले जाएं, जिंदगी खराब हो जाएगी। घर पाड़ के तो हमने करा के अगला हिस्सा मांगे दे दो। यो किसा माणस है, इसकी बहू किसी है, मन न दे रहा मेरा भाई। बस ठीक सै भाई, मन्नै बेरा लाग गया किसे भाई सही है और किसा तू है। ठीक सै भाई। अगले नै सारा ऊंच नीच का ज्ञान है, जद बोल्या है, और थारा हो रहा लोग लुगाइयां का दिमाग खराब। ठीक सै भाभी, सर में दर्द ना करो। भाभी, थारे तो सर में बहुत दर्द हो दोनों लोग लुगाइयां के। देख लिया? हाँ। सुंदर नै अपणे बाळकां बरगा समझ्या करां। सुंदर खराब कोनी, यो तन्नै बेरा है इनके बहकाया मारया है, बाळक सै, बहका दिया। कुछ भी हो चाहे, बोला तो ने कानी। कोई ना, सब ठीक हो जाएगा। ठीक सै, तुम टेंशन ना लेओ तो, मुँह हाथ धो लो उठ के ना, मैं इतना रोटी राटी बनाऊँ। टेंशन तो मेरी यह है, इसकी जिंदगी खराब हो जाएगी और कोई बात नहीं। यो ऐसा पचेड़ा में घेर दिया तड़के, मैं तो नहीं सोचता कितनी नौकरी नाकरी लग जाए, बढ़िया काम हो जाए बस। सोचा तो नहीं थे। भाई वाला फर्ज पूरा हो जाए और कोई बात नहीं। ठीक सै जी, चिंता ना करो। चल, कर ले के करे। भाभी, नौकरी लाग गया मैं। अच्छा। ले मुंह मीठा करो। तू नौकरी लाग गया, उससे मुंह मीठा मेरा तो। लो। भाई कड़ै है? भाई भीतर, ले तू खा ले। मैं भाई को खाऊंगा। मोनू, मेरा भाई पवन देख्या के? कौन देख्या भाई सुंदर? अच्छा। ठीक सै भाई, जाएगा परे परे। के बात भाई, न्यू किस तरह बोल रहा है? भाई नौकरी लाग गया, किमे पार्टी शार्टी? पार्टी ले ले यार, पार्टी भाई तो अच्छी है के? यार तू कही कही जा, पार्टी देंदा तो कोनी। दे देंगे यार पार्टी नै, के तो नाटे हाँ, दे देंगे पार्टी। बाकी एक बात तो हो भाई, नौकरी लागे पाछे जिंदगी बन जा है। हाँ, या तो सही है भाई। नहीं, उसने देख ले तेरे भाई राकेश ने। के बात, न्यू क्यूकर बोला है? उसने थारा मलियामेट करण की सोच राखी है। म्हारा मलियामेट किस तरह? उसने जमीन गहने टेक राखी है। तन्ने के बेरा? म्हारे ही तो टेकी है। अच्छा रे। हाँ, सलाह मिला के रहा करो तीनों भाई। ठीक सै। ठीक सै। दे दें पार्टी बतन। माँ। हाँ। माए। आजा, क्यों हाय हाय करता हुआ सा? आ गया, हाय हाय। हाँ। देख लिया तेरे पूत की करतूत है। क्या हो गया? जिसने तू वो कहा करदी, कोहिनूर कहा करदी। हाँ। राकेश। हाँ, राकेश। आज उसने इसे काम कर राखे हैं, ना बुझे बात है। क्या कर दियो? जमीन ते ही गहने टेक the उसने। ना तो मन्ने बेरा होई। अच्छा, तू भी माए है? अम्बे, माए थी मैं। मैं बताऊंगी तने, तेरी नौकरी का पैसा भरे अपनी जमीन धर के गहने। बटगरी की छोरी का तो फीस भरी, और तू चले जा मेरे आँखां आगे ते, दिखा मना। लंबा हो जा। सुंदर? सुंदर है? हाँ भाई। किस जा तू? मैं प्लाट में जाऊँ था। प्लाट में गया? पर? हाँ भाई, राकेश धोरै जाऊँ था। राकेश धोरै के करेगा भाई? देख लिया भलाई का नतीजा। ठीक सै, अपन तो अपना कर्म करया है। कर लिया कर्म। बताइए, बोल। जेठ तो अच्छी खासी लागे है। भाई, ये है, खड़ी ले। भाई, आ जाओ। भाई। न्यू प्लाट में किस तरह रहे? अरे। भाई राकेश, किस तरह के, बस गलती भाई, हुई भाई, बहुत भारी। न्यू क्यों करे है? राकेश, माफ कर दे बस। माफ कर दे? सुंदर, के बात हो गई? अरे, तो चुप हो जा यार, तू रो क्यों था? मन्ने भी रोवावे के? अरे भाभी, भाभी, रो ना। कोई बात कोनी देवर, तू मेरा देवर कोनी, मेरी औलाद बरगा है। रो ना, भाभी, रो ना। राकेश, चुप हो दीदी। बड्डा वो है जो परिवार ने एक रखे, बड्डा वो कोनी होंदा जो पाड़े। हाथ जोड़ूंगी। भाई, हाथ जोड़ के मन्ने, हाथ जोड़ के छोटा ना बनावे। माफ कर राकेश, अगर कर सके तो। बस, न्यू ना करे भाई। मन्ने भी भाई माफ कर दे। बस, सुंदर, बस, चुप हो। अपन न्यारे कत्थे रहे, एक के थे आपां दो तीनों, हैं? पागल। न्यू ना करे भाई। राकेश, हम के समझा करते तन्ने, पर के निकला तू? जिस दिन हमने बेरा पाटा, तन्ने म्हारी छोरी की फीस भराई, म्हारे देवर का इतना खर्चा ठाया, अपना आपकी जमीन गिरवी रख दी और म्हारे न्यू के न्यू छोड़ दी। भाभी, बालक की दूसरी है। हम धरती में गड़ गए थे राकेश, काबिल नहीं थे इस बात भाई, म्हारा तो बालक कोनी है, ये बालक म्हारे हैं, सुंदर और वो प्रीति, म्हारे बालक सैं। राकेश, बालक तो तू है म्हारा, म्हारा फर्ज था तेरे खातर कुछ करां। कोई बात नहीं भाई, तमने म्हारे खातर खूब करया है। तू तो लक्ष्मण बन गया, राम कोनी बण्या गया। बस भाई ना, राम है मेरा भाई, राम। मेरी नौकरी खातर तन्ने अपनी जमीन गिरवी धर दी और मेरी जमीन न्यू की न्यू राख दी। और भाई, बात सुन लो, इसा भाई बड्डा किसे काम का नहीं होंदा जो परिवार ने पाड़ दे। भाई वो है जो परिवार ने बना के रखे, एकता बना के रखे। इसे इसे भाई चाहिए, इसे भाई किसे काम के नहीं होंदे जो परिवार ने खत्म कर दे। जय हरियाणा, जय हरियाणा। जय हरियाणा। माँ। क्यों आया करता आवे सै? आ गया। आ गयो। के चाहवे था? माँ। हाँ। देख लिया तेरे पूत की करतूत। के देख लियो पूत की? करतूत। हाँ? इब नहीं मारना तो दादी। मार दूँ मैं तो। मार दी। मैं सारी बात कह लूँ ना जी, थप्पड़ किस टाइम पे मारना? अरे तो सियासत में क्यों मरवा? तन्ने भी ठीक लागे इसकी बात? इसका मतलब तेरे पूले फूके उड़ेंगे। तन्ने तो मेरे पूले लागे हैं, चाहे किम्मे हो जाओ, चाहे डांगर खुला जाओ, न्यू आप उन्हें खोल दिए। खोल दे होगा। भाई, ये काम करने का हूँ मैं। आगे लो, आगे लो। ये वीडियो सही बात। धन्यवाद करे यार। या कोई बात कोनी यार, पवन फिर भी समझाने का पक्ष है। अरे इनकी बात तम ना हो, सुन। भाई, मार रहा हूँ राकेश। भाभी, बात सुन, मेरी रोटी बना लियो, मैं इन करी रोटी कोन खाऊँ, मेरी पार कोन पड़े, ठीक सै? चल देवर, मैं तो चूरमा बना दूंगी, आ जाओ। ठीक सै सर। सुंदर। हाँ। यो घर पर का चूरमा सै। अरे किसा है, तम खुआ तो दो। या, फिर ठीक है फिर।